श्री गुरु दत्त राजमूर्ति ओ वाणि प्रेमे अरती ब्रह्मा विष्णु शंकराचा असे अवतार श्री गुरुचा कराया उद्धार जगा च जाहला बाळ अक्रि ऋषि च असे यति मस्तकी मुकुट जटिचा जटि च धरुनी रुद्राक्ष माण धरी हतायुध बहुध भरी तेण क्लेश हरुनी क्यासि करुणि नमन अगशमन होइल रिपु दमन गमन क्या वरति ओवाणि तो प्रेमे श्री गुरु दत्त राजमूर्ति ओ वाणि प्रेमे अरति गायु वस्ति जाची प्रीति अवधुम्बर छाये भीमा अमर संगमाची भक्ति असे बहुत सुशिष्यायोगा निज निजमुक्ति काशी क्षेत्र स्नान कीतो करविर भिक्षेला जातो माहुरि निद्रेला लो तरित छाति झर जर झरित नेत्र गर गरित शोभतो त्रिशूल जयाहाति हाति वाणि